कल मम्मी के प्रैंक का व्लॉग आएगा। आपको प्रैंक का व्लॉग देंगे जल्दी, ठीक है? किसकी क्लास लगती? तेरी लगती। किसकी क्लास लगती? आपकी। जब वाइफ पेमेंट करती है ना, अलग ही खुशी होती है कि आज हाय मेरे लिए पैसे खर्चे हैं। नमस्ते भाभी। और डीलू ठीक है? Hello, hello, hello. Welcome to Sahil Sangwan Vlog. लो भाई, आज तो पेट पूजा तै स्टार्टिंग करया है व्लॉग, है शीतल, है ना? हाँ जी, राम राम सब ने। राम राम सबको, गुड आफ्टरनून। गुड आफ्टरनून भाई। घर भाई गेस्ट आ रहे हैं और हम कॉलेज जा रहे थे एक बार, तो कॉलेज कुछ काम गए थे और घर गेस्ट के आ रहे थे। मैं कॉलेज गई थी और घर गेस्ट आ रहे हैं, मम्मी घरां नी है, मम्मी कीर्तन में गई हुई है कहीं सारा नु लेका, और दादी अकेली है घरां, तो इब हम जाण लग रहे हैं। दादी अकेली और जो आ रहे हैं उनकी नानी लागी। हाँ। तो मतलब मेरी बुआ का बेटा और मतलब मेरी भाभी और वा बेबे आ रही है ढीलू। तो बस यूं घरां बैठे हैं भाई, घणी देर होगी। अरे फटाफट पहुंचते हैं। अरे भाई उन तै ही कुछ खाण का लेण लाग रहे हैं। हमने चाय भी आपको बना के पी ली। देख ले भाई कैसे मतलब गेस्ट, चाय भी बना ली। मैं कहा, "ढीलू चाय बना लो", इतना कह रही, "हाँ भाभी, वो तो भाभी ने बना ली।" तो चाय बना के पी ली, कुछ खाण का ले जाते हैं। खाण का भाई पेस्ट्री ली है, थोड़ा नहीं हुआ यार, इतना मम्मी आओगी, के पता मम्मी आ भी गई हो, इतना कुछ खा पी लेंगे। मन्ने भी भूख लग रही है, शीतल भी लग रही है। बस सिंपल सी ले लेना। पाइनएप्पल वाली। कर दी भैया, पेमेंट कर दो। ये 2 लीटर में है ना? हाँ जी। रोटी ले ली और पेस्ट्री ले ली भाई। आज भाई शीतल ने पेमेंट करी है। क्यों करी है? क्योंकि आपकी यूपीआई लिमिट बंद होगी आज। पूरी होगी लिमिट। चले? इस चक्कर में पेस्ट्री खा ले। We are late. Hrithik बैठा भाई बाट में, वो इसकी भी तो लेनी थी, है ना? ये खा लेगा, यो भी गेला ना। ले पकड़ या फ्रूटी भी पकड़ ले भाई। आज शीतल ने पेमेंट करी है, इतना खुश हो गया मैं। ऋतिक, आज तेरी भाभी ने पेमेंट करी है। खुशी देख, खुशी का ठिकाना देख ऋतिक। सही में भाई, इतना खुश होया ना मन आज, मतलब या चीज ना पक्का देखियो, जब वाइफ पेमेंट करती है ना, अलग ही खुशी होती है कि आज हाय मेरे लिए पैसे खर्चे हैं, हैं? जिनके भी कोई ब्याह हो रहे होंगे, उनमें सबको। और एक चीज देखी भाई, सामान अपने आप खरीदा ना तो कोली भर रही है सामान की कि मैंने पैसे लगा रखे हैं। जल्दी चलो, मुझे टेंशन हो रही है। तो भाई आप तो बताया ना कि भाई बुआ का लड़का आ रहा है, भाभी आ रही है, बेबे आ रही है, तो दादी ये संभाल रही है इतना, उन्हें मम्मी के पता आई है कि नहीं आई है, तो फटाफट उनते खाने का कुछ यो ले लिया, थोड़ा बहुत मीठा मुंह कर लेंगे। सारा के बर्थडे का नाम का कर लेंगे, और नहीं तो नहीं। सही बात है। सही बात है ना। तो चलो भाई, घर मिलवाते हैं, चलते हैं, बस जल्दी पहुंचते हैं और मिलवाते हैं आप सब तै, अपनी फैमिली तै। लो भाई, घर पहुंच लिए हैं। और हाँ जी, ना आपने कहीं नहीं जाना। ये भाई मेरे सोनू भाई हैं। कैसे हो भाई, ठीक हो? बढ़िया सर। बढ़िया, बढ़िया। और ये छोटा, ठीक है, क्या नाम है? यक्षित। क्या? यक्षित। यक्षित। कार चलाता है क्या? नमस्ते भाभी। और डीलू ठीक है? Hello, hello, hello. तुम कित घूरे हो सारे? अच्छा। हमारे हैं, हम अकेले बैठे हैं। लो भाई, दादी ने संभाल रखा था सारा काम। आप तो मेरे ख्याल से जाने की तैयारी में थे, हैं? न्यू नहीं जान देते। आओ, बैठो, बैठो, आ जाओ। शीतल, मम्मी कहाँ है? मिल नहीं रही, गुम हो गई। हैं? क्या नाम है छोटे का? यक्षित। यक्षित है, और खा ले। नहीं? पेट भर गया? ढीलू, कहाँ है आजकल तू, कहाँ पे है? तू तो बात मत कर। हैं? इतनी देर वेट एक बार, नहीं, नहीं, एक बार मैं नकोदर भी तो आया था, वो जब रहते थे ना वहाँ पे। मिले चला गया था, याद है, याद है। अच्छा, अच्छा। चलो, अब की बार आऊंगा पक्का। भाभी ने भी कहीं सायरा से भी नहीं मिले, सायरा से भी नहीं मिले। हाँ, सारा तो नहीं मिले। हम तो स्पेशल उस पे आए थे। चलो, सारा ने ले आओगे फिर। थार का राउंड काट के आओगे। छोटे ने बहुत पसंद है भाई गाड़ी। हाँ मम्मी, आपने ठीक नहीं करया, हैं? धोखा दे दिया। जरूरी थी हाजिरी। फिर हाजिरी, हाजिरी लगा रहे, इतनी बार कौन करया रहे? न्यू वाली सिर्फ आधा पौन घंटा लाऊंगे। जब उठे, जब बैठा दे, फिर उठे, फिर बैठा दे, फिर मैंने चाय पी के। चलो ठीक है। नाराज हो जाते हैं आप तो सब अगर नहीं आते। ठीक। 5-6 बजे होगा कि खत्म। आजा, आजा, आजा। प्यार देखो, वो ये मुंह से कर रही है, मुंह तो मतलब आवाज काढ़े गाड़ी की। चल जाएगी इससे। तगलक, तगलक। देखता है। खुश हो रही है बहुत ज्यादा, जी लग रहा है इसका। अपना सामान रखा है। सारा, सारा, जय कर दो, सारा जय कर दो, जय। ओए। आपने तो आना ना। लो भाई, चलने की तैयारी है। उसके लिए बेटा, सॉरी। मम्मी न्यू कह रही है, जल्दी चक्कर मार दियो, अगली बार घर आए पाऊंगी। सॉरी, कीर्तन मजाक दी भाई। सॉरी कह रही। ले गई चोरी। ना बेटे, पैसे ले। क्या हो गया? दे दे, दे दे। डाल रही है। देखो। चलो। चलो भाई। हाँ, ठीक है मम्मी। ठीक है दादी। अच्छा बेटी, अपनी माँ कह दे, कल फोन में लाट आ कोन्या। मैं कर लूंगी जाके बात। अच्छा। हाँ। कोई बात नहीं। ठीक है भैया, ठीक है, ठीक है। ओके, मिलते हैं। ठीक है, मिलेंगे। ठीक है छोटे, बाय कर दे। बाय। 1.5-2 महीने में। मैं डालता है। मैं है, इसकी पिट्टी करती, पा, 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 पा। गुम हो गया वो। हाँ, ये बात है। लो भाई, जान लाग रहे हैं, रोहतक जाना है इन्होंने। छुट्टी थी ना, अब बाला रहे यार, तो बाला जॉब है भाई की, तो बस एक अपना रोहतक चले, अपना बुआ धोरै, मतलब मेरे बुआ धोरै अपने घर। शर्म आवे है? थारे खातर लेके आए हैं। ना शर्म आवे है? लोग चालू हो गया, हमारे खातर हो गया ये। हैं? हाँ, हमारे खातर ले आए। के चीज है? रुक जा यार, बड़े भाई ना दुकान। एक मिनट रुक जा, है क्या चीज यार? ये डोनट है। हाँ, तो देख, सही ले। अच्छा, तूने अभी मेरे को दी थी, हैं? हाँ, हाँ, वही है, वही है। ठीक है यार, ये तो बढ़िया है, टेस्टी है। ले भाई, और क्या? हाँ ना। कितने खाएंगे इसको? हाँ? पूरा ले ले भाई। डोनट तो इतने बढ़ के है क्या? अरे नहीं भाई, thank you, मैं तो मजाक कर रहा हूँ। अरे और मैं नहीं खाता। ठीक है पांडे। ए, पांडे जी। केटो है साहिल? अरे यार, पूछे ना। क्या हो गया? जेब में गिर गई, बैठा था ये भी आड़े। और कड़ी तो नहीं गिरी? हैं? और कड़ी तो नहीं गिरी? गिरी तो यहीं थी यार, जेब में तो एकदम मैंने महसूस भी होया था कि एकदम गिर गई। अरे उरी पड़ी होगी किते। नीचे देख नहीं रही थी। स्कॉर्पियो में देखा, बस स्कॉर्पियो में घूमण लग रहे थे, कहते स्कॉर्पियो में पड़ी हो। स्कॉर्पियो में तो नहीं। नीचे लाइट मारी एक बार थोड़ी सी। एक यहाँ बालक नहीं मान दे। यारी। मिल गई? मिल गई। चलो। मिल गई। बाबे, भाई, ये संभाल के रखा कर, नहीं तो मार के लेके जानी पड़ती। आधा घंटा ही रोहन ने ढूंढ ली, इसने कती नहीं पाई यार, देख ले मैंने। इसके तो आँख फूट रही है। मैं तो फिर इस गैल टाऊं था। चल रे, चल, लेट हो गए। इस गैल टाऊं था मैं तो, मिली है कोनी। हैं? इस गैल टाऊं था मैं तो, मिली है नहीं। ये क्या मक्खी चला दी तने? चले ऋतिक? हाँ, चलो। चलो भाइयों। ठीक है गाइस। ओके जी। ओके मेरी जान, मिलते हैं। हाथ तो मिला ले, आते हैं। ओके भाइयों, सभी को। आ जाओ। चलो। और चाबी ना फ्रेम में धर लिए जाते। ठीक है बड़े भाई। इसने ना इसका लटकवाऊंगा। जल्दी आ गया तो भाभी है। अच्छा। किसकी क्लास लगती? तेरी लगती। किसकी क्लास लगती? आपकी। मेरी के ऋतिक की? आपकी। ऋतिक तो अच्छा बच्चा है, जल्दी आवे। हाँ, ले। ऋतिक ने तो मैं गाड़ी देके भेज दूंगा ना। वही तो कह रही है, साहिल की पक्की क्लास। लो भाई, आ लिया घरां। बस दोपहर बाद में कित्ते नहीं गया था, घरे था, तो बस इब भी आज भी वापस कार लेट ना खड़ी करो स्टैंड में। वो दवाई ले आओ मेरी गले दर्द की एक बार। चल भाई। हाँ, दोबारा ये भी अच्छी तरह हो जाएगा, रह रहा तो। फिर वो बीटाडीन सी लेकर आए थे गले वाली। फिर यही ले ले। वा ली थी आधी गोली भाभी। हाँ। चल, नमक के गरारे करवाऊं तेरे मैं। मतलब दवाई नहीं लाते, इनडायरेक्टली लाऊंगे। दवाई ले आओ, सही मजाक नहीं। आ जा रे। चल। लो भाई, ये आगे दवाई लेण ते शीतल की, और थोड़ी दिक्कत मेरे हो रही है गले में, लेना चलते हैं। तो भाई, अब घर आ गया था, बस घर आके कपड़े वगैरह चेंज करे हैं, टी शर्ट पहन ली भाई, शो डाल रखा है। अच्छा, शीतल का यार है, कच्छा का है, इसने न्यू नहीं कहता, शो डाल रखी है। और शीतल भाई कपड़े धो रही है। आज फेस भी ग्लो ग्लो सा दिख रहा होगा, न्यू ना सोचियो ग्लो है, you cream ला रखी है। देख, वो मतलब ऐसा नहीं दिख रहा कि देख थोड़ा थोड़ा, ये देख, चिकना चिकना सा। क्या करा था? क्या करया था बता? मतलब क्या करवा के आएगा कुछ? हाँ, कुछ डिटेल अरे वगैरह नहीं। कुछ भी। हाँ, हाँ, देख क्रीम लग रही है, क्रीम मतलब फेस वॉश करके क्रीम लगा ली थी वो। कौन सी क्रीम है? मॉइस्चराइजर है, हाँ। तो बस कपड़े बदल लिए, बस ये रोटियां की तैयारी है भाई। सब दिखाता हूँ सब क्या क्या कर रहे हैं। ये देखो भाई, ये आज कपड़े धो रही है। पापा तो सारा बाहर लेकर जा रहे हैं। कपड़े दिखाता हूँ, ये देखो मशीन लगा रखी है भाई, गदड़ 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 कसूता काम ठा रखा है। और ये भाई सारा के कपड़े सूखने लग रहे हैं। सारा के कितने सारे कपड़े हैं, ज्यादा कपड़े हो रहे हैं मतलब। ज्यादा कपड़े हो रहे हैं मतलब, मैं बीमार नहीं हो गई थी क्या बीच में? मैं मम्मी भी दी, मम्मी कर लेंदी जे, फिर 2 दिन लेट करता। ज्यादा कपड़े हो गए हैं। ये देखो, आधे तो भाई बेड पे गेर रखे हैं। आधे नहीं, आधे तो सुखाया ही डबल तो। अरे मम्मी भाई जागती हांडे है। मम्मी जागण लग रही। खिचड़ी खवाई कुछ हरी ते। पापा लेके चले गए उन्होंने। पापा ले गए सारा, पापा ले गए। चलो भाई, पापा अपने सिंहासन पर आउट हैं। किधर जा रहा है? राज भी भाई धुम्मा कर रहे हैं कमरे में। न्यू नहीं बेरा भाई के चीज हाथ लाग रही है यार, है ना? दादी बैठी, पापा का तो बेरा नहीं के चीज यंत्र हाय हाथ लाग गया। दादी। अर ले है धुम्मा ठा दे है घर में। और दादी देखो भाई, आज दादी भी, दादी तू क्यों कर, तू तो लोटी हुई बढ़िया लागे, रेस्ट करती हुई है, मगर रेस्ट मखा आराम करती हुई बढ़िया लागे। अच्छा। हाँ। दादी भाई ये वो पीस के करे के यार, इसने पीसना या चून पिसवा लिया। चून पिसवा के। आटा पिसवा के ले आई थी, दादी पाण लग रही है उन्होंने। आटा भाई चून तो मैं कदी प्योर हरियाणवी बोल के आटा पिसवा के लेकर आए थे, दादी इसमें घालण लाग रही है। अरे भाई और भी दिखाता हूँ फैमिली का क्या कर रही है। हाँ, ये रे, ये रे, देख ले, छोटी पापा गेल जा रही थी भाई। इसका खाना बना रखा है। और किसका फोन आ रहा है? सागर का है। हाँ भाई सागर, एक मिनट रुक जा, आवाज सुना दो। कैसा है? ले वीडियो कॉल उठा एक बार। स्विच कर दिया। ये लो भाई, यार बेटे ड्राइविंग कर रहा है। सागर, आज मैं देख शिकागो आऊंगा तेरे धोरे। समझा? समझा के? एयरपोर्ट पर तो पाओगा, समझा? शिकागो क्यों गया? मैं शिकागो की टी शर्ट पहन रहा हूँ ना। देख, देख, शिकागो दिख गया। चल, मैं तेरे धोरै आण लाग रहा हूँ सून। ठीक है। ये हो गई है भाई गर्मी शुरू, सागर आड़े ते। लव you भाई, ठीक है? है सागर। लव you to बोलते हैं बुग्गे। यो पापा शरी। चलो। ये सारू। नमस्ते पापा। नमस्ते। ठीक ठाक हो? बढ़िया, बड़ी टोपी टापी पहन रहा तो। आड़े तो होगी गर्मी शुरू भाई। लो भाई, सागर काम पर जान लाग रहा भाई, बेरा नहीं आन लाग रहा, जान लाग रहा, जान लाग रहा शायद। शिकागो की मैं जान तक होता, क्योंकि शिकागो रहो है ना सागर, तो मैं कल शिकागो ही चलेंगे आज। काश यार कुछ ऐसा होता, एकदम उड़ के और भाई धोरै पहुंच जाते भाई। क्या करें, मजबूरी है, नहीं जा सकते। ठीक ले, अभी करेगी बात। बात कर चाचा से। मैं नहीं जा सकता भाई, मतलब इतनी दुनिया है यार, जिनके भाई बहन बिछड़ रहे हैं यार, मैं भाई आपस में मिल नहीं सकते हैं, तो भाई मतलब यार जिनके जा रहे हैं ना, वह दुख समझ सके भाई, मतलब कितना बड़ा दुख हो कि भाई अपना भाई बहन, अपना या परिवार जो बाहर रहता हो और उसका भाई इतना टाइम हो जाए मिले, बहुत बड़ा दुख है भाई, बहुत बड़ा। पूछो ना भाई, इतनी याद आवे ना, बहुत ज्यादा। सागर भी बहुत याद करे भाई, पर के करे। चलो कोई ना, मिलेंगे तो भाई। मैंने भी माइंड में कर रखा, मिलना जरूर है भाई। चल ठीक है, ओके भाई, ओके। बेटा, bye bye bye. Love you बेटा, लव you. Love you का है। Love you. ये सारू है, ये देखो। बाय। सारू जय कर दो, जय करो। हाय मेरी बेटी, 1 मिनट में जय करे है। जय कर दो, दादी को भी कर दो। सबको कर दो। मेरा बेटा। सबको जय कर दो। सबको जय कर दे, जितने देखने वाले हैं। वाह, वाह। ले भाई। बहुत बड़ी मेरी बेटी। बेटी के जय का रिप्लाई जरूर दियो भाई। इतनी बड़ी मेरी बेटी, इतनी बड़ी। चलो भाई, सागर तै तो होगी बात, खाना खाओगे भाई। दादी, मेरा पापा रोज धूमा कर दे है, मगर रोज धूमा ठा दे है मेरा पापा ने। अच्छा। हाँ ने, मगर मेरा पापा रोज धूमा ठा दे है। हाँ। है ने? रोज भाई के करे, माछर खा ले हैं। हाँ। ये बुखार नहीं उतरन देते मेरा, ये माछर है। अच्छा। हाँ। चलो दादी, आपके तो माछरा का इलाज करेगा मेरा पापा। आज तो तेरे पापा ने घणा ठा रखा है। ले भाई, पापा अपने दोबारा सिंहासन पा गए। तो ठीक है यूट्यूब फैमिली, खाना खा लेते हैं। और कल मम्मी के प्रैंक का व्लॉग आएगा। आपको प्रैंक का व्लॉग देंगे जल्दी, ठीक है? ठीक है यूट्यूब फैमिली, गुड नाइट। खा लेते खाना, आप सब भी खाना खा लो दोपहर का, क्योंकि सुबह व्लॉग देख्या रहो। मिलते हैं जल्दी अगले नेक्स्ट व्लॉग में, मतलब कल ही। ठीक है, राम राम। सब्सक्राइब कर जाया करो एक बार, ठीक है? आप कहते तो रहो भाई, स्वाद आ रहा है, स्वाद आ जाए है भाई के व्लॉगा में, ये है वो है। सब्सक्राइब भी करवा दो और कर भी जाया करो। राम राम सब।